सिमगा के स्वास्थ्य केंद्र के डॉक्टर, नर्स अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन के हड़ताल जारी, मरीज मन ला होवत हे परेशानी। सिमगा विकासखंड के जम्मो डॉक्टर, स्टाफ नर्स अउ ग्रामीण स्वास्थ्य संयोजक अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन पाछू 21 अगस्त ले लगातार अनिश्चितकालीन हड़ताल करत हें। ओमन के मांग ऊपर राज्य सरकार ह विचार करे के कतको घांव आश्वासन भले दे हे, लेकिन आज तक के कोनो ठोस फैसला नइ हो पाए हे। यही बात से नाराज होकर के स्वास्थ्य कार्यकर्ता मन हड़ताल म चले गए हें। स्वास्थ्य कार्यकर्ता संघ के सिमगा विकासखंड इकाई के अध्यक्ष विजय कुमार साहू ह बतइन कि गांधीवादी तरीके से ओमन मन पिछला 15-20 दिन से आंदोलन करत हें। एखर बाद भी राज्य सरकार अउ प्रशासन डहार ले कोनो प्रतिनिधि या अधिकारी उनखर से चर्चा करे बर नइ आए हे। उनखर तनख्वाह, वेतन विसंगति दूर करे के संगे संग कुछ अलग किस्म के भी सुविधा, बीमा अउ दूसर प्रकार के स्वास्थ्य संबंधी सुविधा के भी मांग कतको घांव करे गे हे। एकर बाद भी राज्य सरकार के स्वास्थ्य विभाग डहार ले कोनो आश्वासन अउ कोनो फैसला अभी तक के नइ हो पाए हे। स्वास्थ्य कार्यकर्ता मन के कहना हे कि अब तो चुनाव नजदीक हवे, थोड़े दिन में आचार संहिता भी लग जाही। एखर बाद ओमन के मांग ऊपर विचार करे बर सरकार के अधिकार भी समाप्त हो जाही। यही पाए कि ओमन मन अभी अपन आंदोलन ला करत हें। उनकर कहना हे कि जब तक के स्वास्थ्य विभाग के अधिकारी, मंत्री मन उनकर मांग ऊपर सार्थक फैसला नइ लिही, तब तक के आंदोलन जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।